على نبيه والوزن والفضل والعدل والنظم بالجزم بوحدته وبكبريائه وبسلطان وبإعلان وبعتقان وبإيمان وبيان في فرقان وحده لا شريك له وحده بوحدة موحدا بوحدة وحيدا وأحدا بلا مدد وجدد ونسب ووصف في الكمال لا شريك له ولا نذير له ولا مشير له ولا مقيم له ولا ضد له ولا ند له ولا جود له ولا مثال له ولا مقاسم له ولا مدعني له ولا مناظر له ولا جلد بلد ولد جسد رسم جزم عزم عزب له ولا جذب وصف عيب طاب طيب قذب له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له من يشرك في ذاته وصفاته وعاداته وآياته رؤية يتبرك بغيره من نبي وولي وتقي ونقي وحسين وجميل وصغير فعليه الخسران والوبال ثم نشهد أن سيدنا وسندنا ومعصومنا ومنزومنا ومقصودنا ثم أجدر الخلق جديرنا وأعظم الخلق وأنور الخلق وأكمل الخلق وأشرف الخلق وأجمل الخلق وأحسن الخلق من الحسن والعدارة والهداية والإمامة والأمامة وأعلانا وأجلانا وأنفانا وأجهد ورفعنا وأكبرنا وأخضرنا أحمد أنور أجدر أوسق أنور أجمل أكمل له ثم نشهد أن سيدنا وسندنا محبوب وصلنا ونزلنا إيماننا مبين فرقاننا هادي سبيلنا رونق جدلاننا هو عدوة نزمة قدوة رتبة أسوة حسنة وبدلالة القاهرة الغائبة الظاهرة الباطنة وعد عند سدرة المنتهى في ليلة المعراج كشف الدجى ثم دنا فتدلى فكان قاب قوسين أو أدنى فأوحى إلى عبده ما أوحى. وقال الله تعالى في مقام آخر سبحان الذي أسرى بعبده ليلا من المسجد الحرام إلى المسجد الأقصى الذي باركنا حوله لنريه من آياتنا إنه
إنه هو السميع البصير. وقال النبي صلى الله عليه وسلم الصلاة مرaj المؤمنين. صدق الله العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. हजरत चले मेराज पर बलगल उला बिकमालिही. चो सुभान अल्लाह. हजरत चले मेराज पर बलगल उला बिकमालिही. अंधेरा था उजाला हुआ कशफत दुजा बिजमालिही. उनके खसाइल नेक थे वो हसनत जमी खसालिगी. मालिक ने क्या खूब कहा, खालिक ने क्या खूब कहा, राज़िक ने क्या खूब कहा. सल्लू अलैहि व आलिही. मदीने वारे साईं ते आमिना जे लाल ते रोज़े वारे रसूल जी ज़ाते अक़दस ते जागी करे सलवा शरीफ पढ़ो. या रब्बि सल्लि व सल्लिम दाइमन अला हबीबिक खैरिल खल्क़ हुवल हबीबुल लज़ी तुरजा शफ़ाअतुहु यौमल क़ियामह इन्नका ला तुख़्लिफ़ुल मियाद. अल्हम्दुलिल्लाह. अज 21 अप्रैल सन 2016 जुम्मतुल मुबारक जी बाबरकत रात पनवाकिल शहर जे इन चौंक ते सालियाना ख़त्म नबूअत कॉन्फ्रेंस में तव्हां उलमाए कराम जो दीदार भी कयो. उन्हनि जी मिठड़ी ज़ुबान मां मवाद हसना भी ॿुधाइनि. मूंखे उम्मीद आहे मदीने वारे साईं फरमायो त जेको आलिमनि जो दीदार कंदो आहे, आलिमनि जी ज़ुबान मां क़ुरान ॿुधंदो आहे, अल्लाह हुन जा गुनाह छाणे छॾींदो आहे, दर्जा बुलंद कंदो आहे. हींअर तक़रीबन रात जा 12:30 थी विया आहिनि. मुबारक जे लाइक़ु आयो जो हीअ कॉन्फ्रेंस 21 तारीख़ ते शुरू थी, पर दुनिया जी तारीख़ में हींअर 22 अप्रैल थी वई आहे. तव्हांखे अल्लाह 2 ॾींहंनि जे जलसे जो सवाबु ॾींदो. मूंखां बाद में भी शीरीं ज़ुबान आशिक़ क़ुरान मिठी ज़ुबान सां क़ुरान पढ़ण वारो मुंहिंजो प्यारो दोस्त मौलाना कारी अब्दुल जब्बार हैदरी साहब जन वेठा आहिनि. आख़िर में असांजा साईं मुफ्ती किफ़ायतुल्लाह साहब उन्हनि जी दुआ थींदी. आख़िर में उन्हनि जो बयान थींदो. अज़ीज़ो, रात भी बरकत वारी आहे, महफ़िल भी बरकत वारी आहे ऐं महीनो भी बरकत वारो आहे. जंहिं महबूब जो शान था पढ़ूं उहो भी सभिनी हसीननि में अहसन आहे. सॼी दुनिया में कामिल त घणा आहिनि पर अकमल रुगो मोहम्मद रसूलुल्लाह आहे. सॼी दुनिया में हसीन त घणा आहिनि पर अहसन रुगो मोहम्मद रसूलुल्लाह आहे. सॼी दुनिया में जमील त घणा आहिनि पर अजमल रुगो मोहम्मद रसूलुल्लाह आहे. सॼी दुनिया में क़ुरान जा कारी आलिम त घणा आहिनि पर सभ खां भलो मिठी ज़ुबान सां क़ुरान पढ़ण वारी शख़्सियत आहे त मदीने वारो साईं आहे. दुनिया में अल्लाह साईं पंहिंजनि प्यारनि खे पंहिंजो कुर्ब नसीब कराईंदो आहे. 18,000 मखलूक में अल्लाह साईं खे सभ खां वधीक प्यारी मखलूकात है अशरफुल मखलूकात इंसान अथसि. वरी इंसाननि में सभ खां वधीक प्यारा पंहिंजा अंबिया कराम रसूल अथसि. तॾहिं त अल्लाह साईं पंहिंजो प्यार पंहिंजो कुर्ब पंहिंजो मेराज सभिनी नबियनि खे नसीब करायो आहे.
पर सभिनी नबियन में सभिनी रसूलन में वरी सब खां वधीक प्यारो इमामुल अंबिया खातमुल अंबिया लोलाक जो सरदार मदीने वारो साईं सब खां वधीक प्यारो अथसि। तॾहिं त सभिनी नबियन के अल्लाह साईं मेराज फर्शन ते करायो आहे, मिठड़े मोहम्मद के मेराज अर्शन ते करायो अथई। तव्हां असांजो ॾाढो आदम अलैहिस्सलाम के जॾहिं अल्लाह साईं दुनिया में लाथो त हिंदुस्तान जे इलाइक़े में लाथो वियो ऐं तव्हां असांजी ॾाढी अम्मा बीबी हवा के अल्लाह साईं सऊदी अरब जी ज़मीन जिदे वारी जाइ ते लाथई। जिद्दुनि जी माना ॾाढी, उन ॾींहं खां वठी इन जाइ जो नालो जिद्दा एयरपोर्ट पइजी वियो। हाणे बि उमिरि ते वेंदा आहियूं न हवाई जहाज़ उते लहंदो आहे जिद्दा एयरपोर्ट। असांजी ॾाढी हिते लथी, काथे हिंदुस्तान काथे सऊदी अरब। 40 साल हिक ॿिए खे ॻोल्हींदा रहिया, जंहिं जाइ ते मिलिया उन जाइ जो नालो पइजी वियो अरफात। अरफात जी माना हिक ॿिए खे सुञाणप जी जाइ। घोट पंहिंजी कुंवार खे हिते सुञातो, अम्मा बीबी हवा पंहिंजे घोट आदम खे सुञातो। जिते हाजी सगोरा एराम जूं चादरां पाए लब्बैक जूं सदाऊं हणंदा आहिनि, लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक ला शरीक लक लब्बैक इन्नल हम्द वन निअमत लक वल मुल्क ला शरीक लक लब्बैक। आदम अलैहिस्सलाम तो फरमाए इते मुझे अल्लाह साईं मूंखे मेराज करायो। वरी नज़र करे यूनिस अलैहिस्सलाम ॾे, अल्लाह जो नबी यूनिस तो चवे मुझे रब माखे भी मेराज करायो, पर मशीह जे पेट में विहारे मेराज करायो। एक रात जी हूंदागी, ॿियो मशीह जे पेट जी हूंदागी, टी दरियाह जी हूंदागी। टिन हूंदान में वेही करे यूनिस अलैहिस्सलाम नबी आ, पर 40 ॾींहं अल्लाह के तो पुकारे। कुरान तो फरमाए यूनिस नबी जे लाए वज़न्नून इज़ ज़हब मुग़ाज़िबन फ़ज़न्न अल्लन नक़दिर अलैहि फनादा फ़िज़्ज़ुल्माति अल्ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़्ज़ालिमीन। चो सुभान अल्लाह। नबी आ मसीह जे पेट में 40 ॾींहं अल्लाह खारायस भी थो, पियारेस भी थो, निंड भी करायस थो, वरी मसीह जे पेट में मेराज भी करायस थो। या कंहिंजी ताक़त आहे? अल्लाह जी ताक़त आहे। वरी नज़र कर खलील ॾे, ओ पने आकिल शहर जा मुसलमानो, कुरान जा आशिको, दीन जा परवानो, इर्दो गिर्द नवाखो आयल मुजाहिदो, ख़त्मे नबूवत कॉन्फ्रेंस में मुझे प्यारे दोस्त मौलाना अज़हर हुसैन जी दावत ते अचण वारो ऐं जुमला ख़त्मे नबूवत जे साथियुनि जी इन कॉन्फ्रेंस में अचण वारो मुसलमानो, हज़रत यूनिस नबीअ के मेराज मसीह जे पेट में कराए। खलील नबी तो जे मांखे मेराज वरी बाह में विहारे कराए। अल्लाह फरमायो तौहीद जे करे, ओ जिब्रील जी रबे जलील, ए जन्नत जो वगो आए, जन्नत जा कपड़ान माला से दुनिया में के जन्नत जा कपड़ा न पारायान। युहल्लून फीहा मिन असाविरा मिन ज़हबिन व लुलुआ वलिबासुहुम फीहा हरीर। रेशम जे पट जा वगा मां मोमिनन जे लाइ जन्नत में तैयार करे रखियान, पर खलील जा कपड़ा ताला था वञनि तौहीद जे करे। ओ जिब्रील जी मुंहिंजा रब करीम, हे जन्नत जो वगो इब्राहिम के दुनिया में पाराए। जॾहिं जन्नत जा कपड़ा पाए ज़ालिम निमरूद जी फौज मुझे खलील के बाह में विझंदा, त मां अल्लाह बाह भी दुनिया जी जन्नत जो बाग बणाए ॾींदोमांसि। नबीअ जे जिस्म जी अस्म जी हिफ़ाज़त भी अल्लाह कंदो आहे। हे त खलील आहे, पर असांजो हबीब जॾहिं बचपन जे ज़माने में अम्मा हलीमा वटि हुया, अम्मा हलीमा साइण थी फरमाए नंढे हूंदे मदीने वारे साईं आमिना जे लाल जे जिस्म अतहर मुबारक जे मथां हवा जे करे को कपिड़ो मथे थी वेंदो हो,
त अलाह साईं ॿिनि मलाकनि जी ड्यूटी हई जेके जन्नत जा सावा कपिड़ा खणी बीहंदा हुआ मुंहिंजे साईं जे जिस्म खे ढके छॾींदा हुआ हिफ़ाज़त हबीब जी ॻाल्हि आहे ख़लील हे त ख़लील हबीब त अञा मथे अल्लाह अकबर जॾहिं बाहि में वियो रब थो फरमाए वकुलना या नारु कूनी बरदन व सलामा बाहि थधी थी वई इब्राहिम अलैहिस्सलाम खे बाहि में सी पियो थिए हालांकि सेक लॻंदो आहे गर्मी थींदी आहे सीउ थींदो आहे माण्हू गर्मी वठण लाइ बाहि जे वेझो ईंदो आहे अलाह फरमाए बाहि एतिरी बि त थधी न थी मथां मुंहिंजो ख़लील नबी चवे त मूंखे सवड़ जी ज़रूरत आहे कंबल जी ज़रूरत आहे वबरदऊं वसलामा सलामती वारी थी वञ न घणी थधी थी न घणी गरम थी बहार जी मौसम वारी थी वञ जंहिं मौसम में मुंहिंजो अरबी मोहम्मद ॼमंदो न मौसम वारी थी वञ ख़लील नबी तो जे मूंखे मेराज बाहि में कराए वरी पुट खां पुछा कर इस्माइल खां इस्माइल नबी तो जे मुंहिंजे अल्लाह मूंखे मेराज करायो आहे पर शुरीअ जे हेठों सुमारे मेराज कराए छो त ख़लील नबीअ दुआ घुरी हुई चेतो वक़ाल इन्नी ज़ाहिबुन इला रब्बी सयहदीन रब्बि हबली मिनस सालिहीन फबश्शरनाहु बिग़ुलामिन हलीम फलम्मा बलग माअहु अस्साय क़ाल या बुनय्य इन्नी अरा फिल मनामि अन्नी अज़बहुक फंज़ुर माज़ा तरा قال يا أبت افعل ما تؤمر ستجدني إن شاء الله من الصابرين बाबा मुंहिंजी कमीस तलाई जाए मता मुंहिंजे खून जा कतरा कमीस खे लॻल मुंहिंजी अम्मा हाजरा रोई रोई अखियुनि जो पाणी सुकाए बाबा मूंखे सुम्हारे त ऊंधो करे सुम्हार जाए बाबा तूं पीउ आं मां पुटु आं मतां छुरी हलाईंदे अखि में मिली वञे शफ़क़त वारी नज़र यादि अची वञे बाबा ॾुजी ज़बो करे मतां अल्लाह जे इम्तिहान में नाकाम थी वञे पने आकिल वारो अॼु मां दुआ ॾियण आयो आहियां शला अल्लाह सभिनी खे अहिड़ा फर्मा बदार पुट नसीब कराए हज़रत इस्माइल 7 सालनि जो पंहिंजे बाबे सां कहिड़ी मिठी ॿोलीअ में नसीहत थो करे ओ मुंहिंजा अब्बा घुर्जे त ईअं अबो वसियत करे नसीहत कंदो आहे पंहिंजी औलाद खे पर बाबा तूं ज़िंदा आहे मां अल्लाह जे नाले ते क़ुर्बान थो थियां बाबा मां तोखे कुझु नसीहत जा लफ़्ज़ थो ॿुधायां बाबा इहा नसीहत नचे बि बाबा मां तुंहिंजे लाइ आख़िर में वसियत थो कयां ओ मुंहिंजा अब्बा मुंहिंजे पेरनि में रसियूं बि ॿधिजांइ अब्बा छुरीअ खे तिखो कजांइ मुंहिंजी कचड़ी खल थी मथां मूंखे तकलीफ़ थिए पने आकिल वारो तॾहिं चवंदो आहियां भली जवान थी वञे पर पंहिंजे पीउ जी इज़त कजांइ शादीअ खां पोइ बि पंहिंजे पीउ खे घटि वधि न ॻाल्हाइजांइ तॾहिं त कंहिं अल्लाह वारे चयो थी अबे अम्मा जे बारे में चए थो अबे ऐं अमड़ जो अल्लाह वधायो वाशान मां जल्दी ख़तम थो कयां स्टेज ते साईं हेतिरी साहब अची वियो आहे ॻाल्हाए त सही हो न मेराज जो हिसो मां साईं जे हवाले करे वेंदुसि इंशाअल्लाह अल्लाह अकबर कबीरा अबे ऐं अमड़ जो अल्लाह वधायो वाशान क़दरतन जो सो करे जंहिंजे अंदर में आ ईमान जेको रंजाए पीउ माउ खे सो बिल्कुलु वाजण नादान छो त जन्नत आ आलीशान कदमन अबे ऐं अमड़ जे अदल कर एहतराम अबे जो अबो भी नेठ अबोवा चप चुमियूं ॾिन जॾहिं बाबे खे बाबो करे सॾु कबो आहे दुनिया में 3 शख़्सियतूं अहिड़ियूं जो इन्हनि जा नाला खणंदो बि तव्हांजा चप चुमियूं ॾींदा कीअं ओ मुंहिंजी जीजल अमड़ ओ मुंहिंजा सुहिणा बाबा ओ मुंहिंजा सुहिणा मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि ख़त्मे नबूवत जी कॉन्फ्रेंस में अचण वारो असांजे महबूब जो अल्लाह नालो ई अहिड़ो रखायो आहे जो अबू जहल जहिड़ो ज़ालिम पियो चवे मां छा कयां कलमो त नथो पढ़ांसि पर मूं नालो थो खणांसि त मां दुश्मन जा बि चप चुमियूं था ॾियनिसि
अदल कर एहतराम अबे जो अबो भी नेठ अबोवा चप चुमियूं निन जने बाबे के बाबो करे सॾु कबोवा कदुर अबे जो तन खां पुछो जन जो अबो जन खां निंड पिण में जुदा थियो वा वालिद जन खां विछड़ी वञे सो त छोरो छिनो सॾबो वा इस्माइल नबी तो फरमाए जने मुझो बाबो शुरी पियो हलाए न शुरीअ जे हेठों अलाह साईं मां खलील जे पुट इस्माइल के इते पियो मेराज कराए अब आए मुझे हथ में मोबाइल फोन आहे तव्हां पंहिंजे दोस्तनि सां ॻाल्हाईंदा हो मोबाइल ते पैकेज ठाहे करे मोबिलिंग ते ज़ोंग ते यूफोन ते टेलीनार ते भली तव्हां पंहिंजे दोस्तनि जा फोटू न बि ॾिसो कंहिंजा यार दुबईअ में कंहिंजा सऊदी अरब में कंहिंजा मके मदीने में माण्हू ॻाल्हाए करे ठरी पवंदो आहे पंहिंजे दोस्तनि सां और हज़रत मूसा अलैहिस्सलाम भी त तूर सीना जे जबल ते वेही जैसा रब डायरेक्ट कलाकनि जा कलाक कचहरी कंदो हो त मूसा नबी भी ठरी पवंदो हो तॾहिं त इश्क में अची दाह कयईं मुंहिंजा अल्लाह मांखे मेराज त कराए थो तूर सीना जे जबल ते कचहरी त करे थो पर मुंहिंजा रब मांखे दीदार भी त कराए न अल्लाह फरमायो मूसा तुझी अख में उहा ताक़त ई न आहे जो मां दीदार करायां दुनिया में जेकॾहिं मां दीदार रखियो आहे त यतीम नबी पाक मोहम्मद करीम जे पुखे में रखियो ओ मूसा मां दीदार उनखे कराईंदुमि जेको मोहम्मद बि आहे अहमद भी आ हामिद नबी आ महमूद नबी आ कासिम नबी आ आकिब नबी आ फातिह नबी आ हाशिर नबी आ रशीद नबी आ मशहूद नबी आ बशीर नबी आ नज़ीर नबी आ शाफी आ हादी आ महदी आ मागी आ मुंजी आ नाही आ रसूल नबी आ हाशमी सैयद वा अबतगी आ अजीज नबी आ हरीस नबी आ रऊफ नबी आ ताहा मुजतबा तासीन मुर्तज़ा हामीम मुस्तफ़ा यासीन औला मुज़म्मिल वा मुद्दसिर वा मुसद्दिक़ वा तैयब वा नासिर वा मंसूर वा मिसबाह वा आमिर नबी हिजाजी नबी कुरैशी मुज़र्री नबी तौबता कुरान मजीद जो हाफिज वा कामिल वा सादिक वा अमीन वा अब्दुल्ला कलीमुल्ला हबीबुल्ला नजीयुल्ला सफ़ीयुल्ला खातमुल अंबिया अव्वल नबी आखिर नबी ज़ाहिर नबी बातिन नबी नबीयुर रहमत मुझो यतीम नबी आ करीम नबी आ मुजीब नबी आ शकूर नबी आ मुक़तसिद वा रसूलुल मलया रसूलुर रहमत रसूलुल अव्वल रसूलुल आखिर वा रसूलुल इंसान रसूलुल मलाइकत रसूलुल जिन्नात 550 जंहिंजा मां रब करीम नाला रखिया न मां दीदार उनखे कराईंदुसि तब भी चवे पियो मुंहिंजा अल्लाह खणी सॼो दीदार उनखे कराई जे मूंखे थोरो त कर अल्लाह फरमायो चङो मुंहिंजा कलीम नबी मां एतिरो तो दीदार करायां जेतिरो सुईअ जो सोराख़ थींदो आहे अब सुईअ जो सोराख़ केतिरो थींदो आहे हेॾो थींदो आहे न केतिरो ए नंढड़ो केविल जेतिरो ऐं असांजूं कुराड़ियूं मायूं हिन सुईअ जे सोराख़ में धागो बि न विझी सघनि पोटे खे चवनि ॾोटे खे चवनि धागो त विझी ॾे एतिरो दीदार थो करायां तफ़सीर लिखंदा सुईअ जो सोराख़ चइबो त माना अलाह जो नूर वॾो आहे न एॾो नूर वॾो अथसि जो सुईअ जे सोराख़ जेतिरो नूर थो ॾे मूसा कलीम खे दीदार करे सघंदे इंतज़ार कर मां मोकिलियां थो अलाह जो नूर केॾो वॾो आहे पुछूं क़ुरान खां क़ुरान तो फरमाए अल्लाहु नूरुस समावाति वल अर्ज़ि मसलु नूरिही कमिश्कातिन फीहा मिस्बाह المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس لعلهم يتذكرون अल्लाह जो नूर जो आयो जबल ते
मूसा अलैहिस्सलाम पाण बेहोश थी किरी पियो जबल भी अल्लाह जे नूर में सड़ी वियो जबल दां कई अल्लाह मां कहिड़ो ॾोह कयो मैं रणियूं त मूसा नबी करे पियो मांखे बि साड़े छॾियई अल्लाह फरमायो जबल गणती न कर तोखे पंहिंजो नूर ॾिनो आहे मां अल्लाह पंहिंजो नूर ॾेई करे तुंहिंजी इज़त वधाई आहे आख़िरी जहान जे लोलाक जे सरदार जी आख़िरी उम्मत ईंदी तोखे अखियुनि वारे नूर में सुरमो करे पाईंदी अब हिकिड़ा माण्हू सुरमो पाईंदा आहिनि राति जो ॿिया सुरमो पाईंदा आहिनि ॾींहं जो राति जो सुरमो पाइणु सुन्नत आहे ॾींहं जो सुरमो पाइणु ज़ीनत आहे सिंगार आहे मुंहिंजे साईं फरमायो जेको राति जो सुरमो पाए सुम्हंदो सुन्नत जी बरकत एॾी अथसि जो कुराड़ो थी वेंदो बि अखियुनि में बीमारी न थींदसि अल्लाह जो कसम मां वुज़ू सां वेठो आहियां आलिम सगोरा वेठा आहिनि मुंहिंजे ॾाॾे जी उमिरि 99 साल थींदी ऐं मुंहिंजे बाबे जी उमिरि 70 साल आहे बाबा त मुंहिंजो हिन शहर में पने आकिल में 3 साल पढ़ाए बि वियो आहे बाबा जी नज़र शुरूअ खां वठी घटि आहे पर मुंहिंजे ॾाॾे जी उमिरि अञा ताईं टाइट आहे 99 साल जी उमिरि अथसि घरों वेंदो आहे मस्जिद शरीफ़ अकेलो बिना लठ जे सहारे जो नमाज़ पढ़ाए मोटी ईंदो आहे मां हिकिड़े ॾींहुं ॾाॾे साईं खे चयो ॾाॾा 99 साल उमिरि आहे तुंहिंजी नज़र अबे खां वधीक टाइट आहे त मुंहिंजे ॾाॾे चयो पुट 40 साल थी विया आहिनि जो मां उहा राति न गुसाई हूंदी मां राति जो 3 सरायूं सुरमे जूं पाए पोइ सुम्हंदो आहियां मुंहिंजी नज़र अञा ताईं सुहिणी वेठी राति जो सुरमो पाए सुम्हंदो कर सुन्नत ते अमल कंदो कर अल्लाह करे अखियुनि में बीमारी न ॾींदी पाण फरमायो 4 शयूं न मोटाईंदा कयो जेको माण्हू 4 शयूं मोटाईंदो बदनसीब आहे अल्लाह उन खां वक़्तु खसे छॾींदो साहब अर्ज़ु कयो साईं कहिड़ियूं शयूं पाण फरमायो सुरमे खे न मोटाईंदा कयो इहा अल्लाह जे तरफ़ो नूर मिलियल अथव सुरमे जी को सराई ॾेई न बिस्मिल्लाह करे वठिजांइ मोटाईंजांइ न ॿिए नंबर ते तव्हांखे को खीर ॾे त खीर खे न मोटाईंजांइ अब में रंग जी कारी आहे न तफ़सीरनि में अचे थो इहा बि रोए पई अल्लाह वटि दां खणी चइबी मौला उठ खे भलो रंग ॾिनई ॿकरीअ खे भलो रंग ॾिनई अल्लाह छेले खे भलो रंग ॾिनई रिढ खे भलो रंग ॾिनई ॻोल्हे ॻोल्हे कारो रंग अची मूंखे ॾिनई में जा ॻोड़ा बि अल्लाह अर्शनि ते क़बूल कया अल्लाह फरमायो तूं रंग जी कारी आहे दां थी ॾे त मूंखे पने आकिल में केरु घर में बीहारींदो रो न तुंहिंजे ॻोड़नि खे मां अर्शनि ते क़बूल थो कयां मिम बैन फर्फ़ूं व दमिल लबनन ख़ालिसन साइग़ल लिशारिबीन तुझे पेट में रतो आहे पूई आहे गंद आहे कचरो आहे खून आहे मां अल्लाह इतो तो अशो खीर कढी मोमिननि खे पीआरिया तूं थी चए त मूंखे सखर में पने आकिल में केरु वठंदो अड़ी चरी दुनिया जा माण्हू त तोखे ॻोल्हींदा पर राति जो चोर बि खणी हथियार खणी ॻोल्हींदे काथे बीठी आहे त काए जा खीर जे करे अल्लाह में जी बि इज़त वधाए छॾी 3 नंबर ते फरमायो मुंहिंजे साईं तव्हांखे को ख़ुशबू ॾे त ख़ुशबूअ खे न मोटाइजो अॼु तव्हां हिन ख़त्मे नबूअ जी कॉन्फ्रेंस में आया हो ॿाहिरि स्टालनि ते ख़ुशबू लॻल आहे अॼु तव्हां पंहिंजे कपिड़नि खे सुहिणी घर जी ख़ुशबू हणी आया हो अॼु शहर जूं ऊचियूं सेंटियूं अतर जेके तव्हांजे घर में पिया आहिनि तव्हां कपिड़नि खे हणी आया हो त वञूं ख़त्मे नबूअत कॉन्फ्रेंस में आलिमनि सां मिलंदासीं दीदार कंदासीं बरकत वारी महफ़िल में वेहंदासीं त वञी उन्हनि जो दीदार करे चऊं आलिमनि जो गुनाह बि छणी वेंदा दर्जा बि बुलंद थी वेंदा ईअं मदीने वारे साईं जे दीदार जे लाइ सहाबा जॾहिं मजलिस में ईंदा हुआ सहाबा फरमाईंदा जुमे जुमे ॾींहुं असां को अतरु न हणंदा हुआसीं असां का ख़ुशबू न हणंदा हुआसीं सहाबा वटि मिठड़े पाक मोहम्मद करीम जो पघर मुबारक हूंदो हो हुज़ूर साईं जो पघर खणी कपिड़नि खे हणंदा हुआसीं 7 ॾींहं असांजे कपिड़नि मां ख़ुशबू न वेंदी एॾो लोलाक जो सरदार ख़ुशबूअ खे न मोटाइजो ख़ुदा नाराज़ थींदव 4 नंबर ते आलिम लिखियो आहे तव्हांखे को विहाणो ॾे त विहाणे खे बि न मोटाइजांइ जॾहिं मूसा अलैहिस्सलाम होश में आयो चए थो क़ाल सुबहानक अल्लाह तूं पाक आहे मूंखे कहिड़ी ताक़त आहे पोइ मेराज जी राति जॾहिं मदीने वारे साईं जो वारो आयो जिबरील थो चए मुंहिंजा रब करीम महबूब खे आराम मां कीअं उथारां ईअं मथे मुबारक खे लोॾो ॾियां अल्लाह फरमाए ख़बरदार जिबरील तूं नूरी मखलूक जो सरदार आहे इन रजब जे महीने जी 27वीं रजब जी राति जंहिं मुंहिंजे महबूब खे वठी थो अचे इहो 18,000 मखलूक जो सरदार आहे जिबरील थो चए मां सोचियमि त भला साईं जन जे टंगनि मुबारकनि खे वेही ज़ोर ॾियां ख़बरदार जिबरील जेको निंड कंदो आहे उनखे ज़ोर न ॾिबा ज़ोर ॾींदे त अञा आराम कंदो मुंहिंजा अल्लाह महबूब खे मां कीअं उथारां
भला नालो खणी सॾु कयांसि या मोहम्मद या मोहम्मद सोना उथी अॼु मेराज जी रात आहे अल्लाह फरमायो ख़बरदार जिबरील नालो बि न खणजांइ मूंखे एॾो प्यारो आहे जो मां ख़ुदि ख़ुदा रब करीम बि कॾहिं क़ुर में नालो खणी सॾु न कयो अथमांसि तॾहिं त असां जमियत उलमा इस्लाम वारा पंहिंजी मस्जिदुनि जे दीवारनि ते कॾहिं या मोहम्मद न लिखाईंदा आहियूं या अल्लाह लिखाईंदा आहियूं या मोहम्मद न लिखाईंदा आहियूं छो त या मोहम्मद चवणु या बेअदबी आहे या असां रब करीम जी ज़ात खे सॾु कंदा आहियूं असांखे सिक आहे मदीने वारे साईं सां मोहब्बत आहे असां लख रुपियो 1.5 लख रुपियो गॾाए पासपोर्ट ठाराए वीज़ा लॻाए मदीने वेंदा आहियूं मदीने जी मस्जिद नबी में वेंदा आहियूं हाणे ताज़ो साईं हेतिरी साहिबु उमिरो करे आया हुआ इन खां पुछो असां मस्जिद नबी में वञी बाबू सलाम जे दर खां दाख़िल थी मदीने वारे साईं जे रोज़े पाक ते बीही करे उते चवंदा आहियूं अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह वस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह उलमा देवबंद जो अक़ीदो आहे मदीने वारे साईं जे जिस्म मुबारक सां रूह बि गॾु आहे असांजो सुहिणो असांखे सलात सलाम जा रोज़े पाक मां जवाब ॾींदो आहे असां हिते लाउडनि ते न पढ़ंदा आहियूं असां होॾे वञी पढ़ंदा आहियूं मेराज जी रात बि अल्लाह फरमायो ईअं सॾु न कजांइ मां महबूब खे बि कॾहिं ईअं नालो खणी सॾु न कयो आहे बसि तवजो कर मूंसां 10 मिंट साथ ॾे त मां पंहिंजी जाइ वठां अल्लाह तो फरमाए मुंहिंजा महबूब मां बि तोखे अदबनि सां सॾु कयो आहे या अय्युहल मुज़म्मिल ओ चादर वारा नबी या अय्युहल मुद्दसिर ओ कंबल वारा नबी अगर मां भी सॾु कंदो आहियां त यासीन वल क़ुरआनिल हकीम जे नालनि सां सॾु कंदो आहियां ओ जिबरील अच त मां सेखारिया महबूब जो अदब कीअं कबो आहे जिबरील झुकी पओ अॼु मदीने वारो साईं लोलाक जो सरदार आराम में आहे कदमनि में वेही पंहिंजा गिटा खणी मुंहिंजे पाक मोहम्मद जे कदमनि जी तिरीअ सां कसाए तव्हां त 15वीं सदीअ जा मुस्लमान जेके मुंहिंजे नबीअ खे नूर चई करे शान था घटाइनि ॾिसो ॾिसो नूरी मखलूक जो सरदार पंहिंजा गिटा खणी मुंहिंजे पाक मोहम्मद जे कदमनि जी तिरीअ सां कसाए अॼु ॿुधाए थो त नूरी मखलूक जो सरदार झुकियो पियो आहे मुंहिंजो मोहम्मद आहे त बशर पर नूरनि खां बि मथे आहे ऐं ॿी रिवायत वरी मौलाना अब्दुल्ला घोटो रहमतुल्लाह अलैह ॿुधाईंदो हो उहो आलिम सगोरो जेको क़ुर ते हथ रखी करे चवंदो हो मूंखे ख्वाब में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ियारत थी आहे ऐं मदीने वारे साईं मुंहिंजे सीने ते हथ हणी करे चयो त अब्दुल्ला जमियत उलमा इस्लाम न छॾिजांइ उहो आलिम सगोरो ॿुधाईंदो हो त मेराज जी रात अल्लाह साईं जिबरील खे चयो तोखे 600 पर थी मथे जे मथों जेको पर थी इहो खणी मुंहिंजे पाक मोहम्मद जे पेरनि कदमनि में वेही तिरीअ सां घसाए दुनिया ॾिसे त नूर झुकियो पियो आहे मुंहिंजो मोहम्मद नूरनि खां बि मथे आहे हाणे साईं जन जॾहिं मेराज ते पहुता बसि आख़िरी ॻाल्हि ॿुधो मुंहिंजे साईं फरमायो महबूब दुनिया में को दोस्त सां मिलंदो आहे पोइ तोहफ़ो वठी वेंदो आहे अब असां शिकारपुर वारा पंहिंजे यारनि सां मिलण वेंदा आहियूं त शिकारपुर जी मशहूरु जे कहिड़ी आहे खटाण असां खटाण खणी वेंदा आहियूं ऐं साईं तो जे हेॾे खणी आयो इंशाअल्लाह दॿो भरे खणी वेंदुसि अब मेहड़ वारा पंहिंजे यारनि सां मिलण वेंदा आहिनि त मेहड़ जी मशहूरु शइ मेहंदी आहे मेहंदी खणी वेंदा आहिनि ऐं इन खां अलावा कंदकोट कश्मीर वारनि जी मछी मशहूरु आहे उहे मछी खणी वेंदा आहिनि रते तेरे वारा पेड़ा खणी वेंदा आहिनि मीरपुर वारा माओ खणी वेंदा आहिनि बाटर वारा ताल के डोकरी वारा पकोड़ा खणी वेंदा आहिनि पने आकल जी ख़बर न कहिड़ी मशहूरु बेर साईं तो जे बेर हितां जा बेर मशहूरु इंशाअल्लाह मुंहिंजे मदरसे पुॼाए वेंदो इंशाअल्लाह अल्लाह साईं फरमाए मुंहिंजा महबूब मुंहिंजे लाइ छा खणी आयो आहे महबूब साईं तो फरमाए मुंहिंजा अल्लाह मां सोचां पियो त कहिड़ी शइ खणी वञा अल्लाह दुनिया में जेका भी शइ आहे उहा तुंहिंजी आहे जंहिंजो रब तंहिंजो सभु मौला मां चयमि त उहा शइ खणी वञा जेका मुंहिंजे रब जी ज़ात वटि हुजे ई कोन रब साईं तो फरमाए मुंहिंजा महबूब मां वटि त सभु कुझु आहे उहा कहिड़ी शइ आहे मदीने वारो साईं मेराज जी राति झुकी पियो रब्बुल आलमीन जे कदमनि में सजदो करे मुंहिंजो सुहिणो तो फरमाए मौला मां आजिज़ी खणी आयो आहियां मां बानप खणी आयो आहियां
तॾहिं त क़ुरान में फरमाए मां ख़ुतबे में इहा आयत पढ़ी सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही मौला मां बान पखणी आयो आहियां जेको बानो थींदो उहो रब न थींदो तूं ख़ालिक़ आहीं मां मख़लूक आहियां तूं मालिक आहीं मां ममलूक आहियां तूं माबूद आहीं मां आबिद आहियां मौला अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूल जो तोहफ़ो खणी आयो आहियां अल्लाह फरमाए अच त मां बि तोहफ़ो ॾियां ऊती तु ख़वातीम सूरतिल बक़रा सूरत बक़रा जूं आख़िरी आयतूं मां रब साईं अर्श जे ख़ज़ाने में लिकाए रखियूं आहिनि अचो आख़िर में वज़ीफ़ो वठी वञो मुंहिंजा सोना जेको तुंहिंजो उम्मती राति जो इहे आयतूं पढ़ी सुम्हंदो घर में चौधारी शुकारींदो इन जे माल ते इन जे घर ते अल्लाह से मलाइकनि जूं चौकियूं हणाईंदो पारा हणाईंदो महबूब रुगो तुझे लाइ तुंहिंजी उम्मत जे लाइ ख़ज़ाने में लिकाए रखियूं आयतूं आमनर रसूल बिमा उनज़िल इलैहि मिन रब्बिही वल मोमिनून अॼु मां दुआ थो कयां मौला ख़त्मे नबूवत कॉन्फ्रेंस में अचण वारनि जूं दिलि जूं जाइज़ मुरादियूं पूरियूं कजांइ आमीन छो न अल्लाह इन शहर के तौहीद जो मरकज़ कजाए आमनर रसूल बिमा उनज़िल इलैहि मिन रब्बिही वल मोमिनून कुल्लुन आमन बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही ला नुफ़र्रिक़ु बैन अहदिन मिन रुसुलिही व क़ालू समिअना व अतअना गुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर चौन सुभान अल्लाह ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुस्अहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत रब्बना ला तुआखिज़ना इन नसीना औ अख्तअना रब्बना वला तहमिल अलैना इसरन कमा हमलतहु अलल्लज़ीन मिन क़ब्लिना रब्बना वला तुहम्मिलना मा ला ताक़त लना बिहि वअफ़ु अन्ना वग़फ़िर लना वरहमना अंत मौलाना फंसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन अल्लाहु अकबर मेराज जी रात अल्लाह से फरमाया महबूब मुझे तारीफ़ कर मुझो सोनो तो चे अत्तहियातु लिल्लाहि वस्सलावातु वत्तय्यिबात अल्लाह फरमाया अच तो मां तोहफ़ो ॾियां अस्सलामु अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहू अल्लाह अञा वधाए मूंखे पंहिंजी उम्मत ॾाढी प्यारी आहे अस्सलामु अलैना व अला इबादिल्लाहि सालिहीन टियों वॾे में वॾो तोहफ़ो नमाज़ जो खणी आया रस्ते ते मूसा नबी मिलियो चयईं न पढ़ंदे ई 50 नमाज़ा कुझु घटि कराए मां शहदाद कोट में वाइस पियो कयां हिकिड़ो हमरा उथी वेठो साईं शाह साहिब मूसा अलैहिस्सलाम जा असां ते थोरा आहिनि हेॾी नमाज़ घटि कराए मां चयो मूसा नबीअ जो थोरो कोन ई मूसा अलैहिस्सलाम खे त पंहिंजो कुर्ब पियो अचे पंहिंजो मज़ो पियो अचे छो त 50 मां 45 40 35 30 25 15 10 जनी 5 बचियूं त मूसा नबी तो चए साईं अञा बि घटि कराए त मदीने जे मीर चयो मूसा 5 जो अधु घणो थींदो 2.5 चए पोइ 2.5 नमाज़ कीअं पढ़ंदा मुंहिंजा उम्मती 2.5 नमाज़ कीअं पढ़ंदा बसि काफ़ी आहिनि मूसा नबी तो फरमाए साईं मां त 2.5 ॾिसां ई कोन पियो मां त चवां पियो अलाह करे हिकु दफ़ो ॿीहर महबूब वञे रब जो दीदार करे अचे वरी मां सोणे जो दीदार कयां त मुंहिंजी बि कुझु न कुझु सिक लही वञे आतिफ़ी आवाज़ आयो ला तब्दील लिकलिमातिल्लाह मां अलाह जी ॻाल्हि फिरंदी न आहे महबूब घबराए न वरी बि ॾिनियूं 5 त मां अंदरि वरी बि सवाबु 50 जो लिखाईंदोमान वरी जे वुज़ूअ में ॾंदण हणी करे नमाज़ पढ़ंदा तुंहिंजा उम्मती त 70 नमाज़ जो सवाबु ॾींदोमान अञा महिरबानी तो कयां ॾंदण बि हणनि पटको पाए नमाज़ पढ़नि त 100 नमाज़ जो सवाबु ॾींदोमान अञा महिरबानी थो कयां तुंहिंजी उम्मत ते अगरि तुंहिंजो को उम्मती मस्जिद अक़सा जेका हिन वक़्तु यहूदियुनि जे कब्ज़े में आहे अल्लाह से जान छॾाए बैतुल मुक़द्दस अंबिया कराम जो पहिरों क़िबलो उते वञी हिकु नमाज़ पढ़े त मां अल्लाह 25,000 नमाज़ जो सवाबु ॾींदोमान
मस्जिद नबवी अचन मुंहिंजा महबूब मदीने वारी मस्जिद में हिकु नमाज़ पढ़नि त 50,000 नमाज़ जो सवाब ॾींदो मान। अञा बि जेकॾहिं बैतुल्लाह में अचनि हरम पाक वारी मस्जिद अलाह सभिनी खे काबतुल्लाह जो दीदार कराईंदो आमीन चो बुलंद आवाज़ सां। उते हिकु नमाज़ पढ़ंदो अलाह से फरमाए मां तुंहिंजी उम्मत ते केॾो महिरबान लख नमाज़ जो सवाब ॾींदो मान। मुंहिंजो वालिद साहब चवंदो हो साईं अब्दुल गफूर शाह त बाबा साईं जन चवंदा हा त मुंहिंजे मुर्शिद ॿेर वारे मूंखे चयो शाह साहिब जे उमिरो करें त रमज़ान में कजांइ। मां चयोमांसि साईं छो? चए पुट रमज़ान में उमिरो कंदे हिकु फ़र्ज़ु उते पढ़ंदे त अलाह 70 लख फ़र्ज़नि जो सवाब ॾींदे। कहिड़ा कहिड़ा महबूब जे तोहफ़े जो क़दुरु कंदो अलाह जे तोहफ़े जो हथ मथे करे ॿुधायो कहिड़ा कहिड़ा नमाज़ 5 वक़्त पढ़ंदो। मुसलमानो तव्हांजो मेराज इहो अथव अस्सलातु मेराजुल मोमिनीन। मस्जिद शरीफ़ में अचो 5 वक़्त नमाज़ पढ़ो अलाह तव्हांखे विहारे हिते मेराज तो करायव। ख़त्मे नबूअतूं पंहिंजी जान कुर्बान कजो इंशाअल्लाह। जेसी ताईं जान में साह आहे असां मदीने वारे साईं जा ग़ुलाम नौकर पंहिंजे महबूब जे ख़त्मे नबूअतूं पंहिंजी जान कुर्बान कंदा रहंदासीं। उलमा ॿिया बि आहिनि। वक़्तु मुख़्तसिर आहे ज़िंदगी रही वरी तव्हांजे शहर में मुलाक़ात थींदी। वमा अलैना इल्लल बलाग।